नेपाल संवत् 1145, अले स्वन्ति नखःया लसताय् सकलसित भिन्तुना देछायाच्वना। नापं ज्याझ्वलय् सकसित हनाबना तयाः लसकुस नं यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1145 कछलाथ्वक पारु, अथे धइगु 2081 साल कार्तिक महिना 17 गते शनिबार। थौं नेपाल संवत् 1145या दक्वसिबय् न्हापांगु न्हि थनिंनिसें न्हूगु दँ न्ह्यात। वंगु दँय् थें थुगुसी खुसिबाः वयाः सुयातं नं नोक्सानी मजुइमा, व्यक्तिगत जीवनय् नं सुयातं नं छुं कथंया पंगः पका मवयेमा धकाः भिन्तुना बियाच्वना। खला थौंया न्हियात म्हपुजा धकाः धया वयाच्वना, म्हपुजा धकाः झीसं हना वयाच्वना। सायद संसारय् सुं नं मनुखं मनूयात पुजा यायेगु चलन सायद हे जक दु जुइ, तर नेपाःमिपिन्सं मनूया महत्व थुइकाः म्हपुजा धकाः पुजा यायेगु याना वयाच्वंगु तिथिमिति गुबलय् धकाः ठ्याक्क सी मदुसां थ्व न्यादुरं मयाक पुलां धइगु च्वयातःगु दु। लिपा शंखधर साख्वालं म्हपुजा दिं लाकाः नेपाल संवत् 23 वन। थुकथं नेपाल संवत् 23 वंगु थौंकन्हय् 1145 दँ क्यन। थनथाय् वयाः झीसं म्हपुजा गथे तःजिक हना वयाच्वना, अथे हे नेपाल संवत्‌यात नं उलि हे तःजिक हनाबना तयाः हना वयाच्वना। नापं नेपाल संवत्‌या संस्थापक शंखधर साख्वाःयात नं उलि हे हनाबना तयाः लुमंकाच्वना। थ्व हे झ्वलय् शंखधर साख्वाःयात लुमंकाः चिनातःगु म्येपाखें थौंया ज्याझ्वः न्ह्याके। थ्व म्ये च्वयातःम्ह पति तुयु पुं खः, अले लय् तयातःम्ह बुद्ध साय्मि, हालातःपिं तःम्हछि दुगुलिं हालातःपिनि नां कयाच्वने मखुत। आः न्यनादिसँ थौंया न्हापांगु म्ये। खिउँगु थासं लुमतारा। खिउँगु थासं लुमतारा। युग युगया महापुरुष। युग युगया महापुरुष। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। खिउँगु थासं लुमतारा। थाय्‌यागु निंतिं छुं हे मतासे, देय्‌यागु निंतिं धनया त्यागी। ओ, थाय्‌यागु निंतिं छुं हे मतासे, देय्‌यागु निंतिं धनया त्यागी। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। खिउँगु थासं लुमतारा। थःगु नसिबय् थन वय्‌कः पुण्यगु ज्याय् नं सदां लुधंम्ह। थःगु नसिबय् थन वय्‌कः पुण्यगु ज्याय् नं सदां लुधंम्ह। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। खिउँगु थासं लुमतारा। देय्‌या नामं सम्मान संवत् स्वनाः नेपाः देय्‌या न्हाय्‌पु देय्‌या नामं संवत् स्वनाः नेपाः देय्‌या न्हाय्‌पु। थ्व हे खः झीगु शंखधर साख्वाः। थ्व हे खः झीगु शंखधर साख्वाः। खिगु थासं न्हूम्ह तारा। खिगु थासं न्हूम्ह तारा। युग युगया महापुरुष। युग युगया महापुरुष। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। खिगु थासं न्हूम्ह तारा। नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःयात लुमंकाः च्वयातःगु पति म्ये धुंकाः आः खेलयोद्धाया बारे छत्वाःचा झीसं थन छलफल याये। थन खेलयोद्धायात चाहिँ नि झीसं खेलयोद्धा छाय् धाल जुइ धइगु चाहिँ नि कम जक मनूतय्‌सं बिचाः यायेगु दयेमाः, तर थ्व बारे संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीजुं खेलयोद्धाया बारे थुकथं च्वयातःगु दु। खेलयोद्धा खँग्वलय् च्वंगु खे आखःया अर्थ खः ख्वाः। गथे कि द्यःखे चाय्‌केगु, थ्वया वास्तविक अर्थ खः द्यःगु खे चाय्‌केगु, द्यःया ख्वाः चाय्‌केगु, देव स्नान यायेगु। थौंकन्हय् नं बुंगद्यःयाथाय् सुथ न्हापा नं द्यःके वनीपिन्सं धयाच्वंगु दु कि द्यःखे चाय्‌केगु ई जुल, द्यःखे चाय्‌केगु स्वये मखुनि याकनं नु। हानं झीसं धरहरा क्वय् च्वंगु छगू त्वाःया नां हे खिचापुखू धकाः नं स्यू। वास्तवय् खिचापुखू नां नं खे चाये फुगुलिं खिचापुखू जूवंगु खः। थथे खेया अर्थ ख्वाः अथवा ख्वाःया आकार अथवा ख्वाःया बां धइगु सीदत। खेलयोद्धा धाःगु मतलब मनूया ख्वाः कपालंनिसें मुन्चा तक ताःहाकःगु इता जुयाः हे थुइत खेलयोद्धा धकाः धाःगु दु, सत्यमोहन जोशीजुया धापू दु। थथे छम्ह मेम्ह विद्वानं खेलयोद्धायात मेकथाय् अर्थ छ्यनातःगु खनाः पुलांगु खँग्वलय् झीसं छकलं थथे हे जुइ धकाः क्वःछिनाः धाये मफु। न्यनादिल म्हपुजायात मदय्‌कं मगाःगु खेलयोद्धाया बारे छत्वाःचा जानकारी। आः थ्व धुंकाः वंगु 181 खँगु नेवाः म्ये न्यनाः च्वयातःगु कमेन्ट नाप ज्वजलपा नमस्ते नाप प्रशंसा यानादीपिनिगु नां ब्वनी। दक्वसिबय् न्हापां च्वछायादीपिनिगु नां थुकथं दु। रमेश कपाली, राजेश्वरी राजोपाध्याय, बाबु बज्राचार्य, रामराज धौबडेल, सुदेश लाकार, रत्न जोशी, रत्न प्रसाद अनामनि, राजु सिक्राकार, कान्छाभाइ कोजु, पद्म शाक्य, निनु श्रेष्ठ, पुरुषोत्तम शाक्य, अपर्णा प्रधान, रत्नमाया जोशी, रत्नमाया घुलु, रवि जोशी व मानिक शाक्य। थथे वंगु ज्याझ्वः मुक्कं चाहिँ 46म्हेसिनं सेयर यानातःगु खनेदु। उकी मध्ये बाबु बज्राचार्य, राजवीर डंगोल, राकेश महर्जन, तुलसी साय्मि, रामराज धौबडेल, सुदेश लाकार, रवि जोशी, नरेश श्रेष्ठ, राकेश महर्जन, निनु श्रेष्ठ, किशोर धुसः, आनन्द मोहन रञ्जित, पद्मा शाक्य, सुदेश लाकार, पूर्ण शाक्य, राजभाइ शाक्य, रामबाबु श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, मध्याह्न कंसाकार, राजेन्द्र सुवाल, रेखा राजोपाध्याय, रमेश कपाली, समीर शाही, नरेश यम श्रेष्ठ व मदनमान राजभण्डारी खः। थुकी मध्ये रमेश कपालीजुं 12गू ग्रुपय्, अले समीर शाही व मदनमान राजभण्डारीजुं निगू ग्रुपय् सेयर यानादीगु दु। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व धुंकाः कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापां कमेन्ट दु दुवाल विजय। वय्‌कलं थुकथं च्वयादिल, तारेमान गुरुजु, ध्यबाया म्ये तसकं बांलाः जितः धकाः धयादी थें तुं ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु, ज्याझ्वः नेवाः म्ये ज्वः 181 पहुँचया लागि छपिन्त आपालं सुभाय् दु, जय मांभाय् धकाः च्वयादिल। अले प्रमोद श्रेष्ठजुं ज्वजलपा धयादी थें तुं राधे कसाःजुं थ्व म्ये जगत सुन्दर ब्वनेकुथिया स्थापना कालय् मस्तय्‌त राष्ट्रिय म्ये हाय्‌केत हनेबहःम्ह रामकृष्ण दुवाल सरं म्ये छिनाः लय् तयाः दकलय् न्हापां ब्वनेकुथिया मस्तय्‌त हाय्‌कादीगु म्ये खः। थौं तक नं थ्व म्ये मस्तय्‌त हाय्‌काच्वंगु दनि, तसकं बांलाःगु म्ये खः। अन मय्‌जुया सलं हालादीबलय् ला झन हे बांलात। न्यने दयाः लय्‌ताः सुभाय् धकाः चाहिँ नि राधिका कसाःजुं चाहिँ नि धयादिल। अले अलका देवी मल्लजुं ज्वजलपा शान्तराजु, नेवाः म्ये ज्वःया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् धयादी थें तुं आनन्द मोहन रञ्जितजुं ज्वजलपा शान्तराजु, नेवाः म्ये ज्वःया निंतिं छितः भिन्तुना धकाः धयादिल। थथे मदनमान राजभण्डारीजुं भगवान शरण भवतु सर्व मंगल, थौं नेपाल सम्बत 1144/12,2/9/7 अर्थात् 1144 कौलागा नवमी सनगुनि शनिबार खुन्हुया सकसित ज्वजलपा भिं सुथ, थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा। तुलसी साय्‌मिजुया कमेन्ट थुकथं दु। नेवाः छेँय् म्हसीका व बनावट जानकारीमूलक जू, न्हूगु पुस्तापिनिगु लागि पाय्‌छि जूगु जुल। नुगलय् थीगु म्ये चुछाय् बहःजू। नेपाल सम्बत 1145 न्हूदँया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना धकाः चाहिँ नि तुलसी साय्‌मिजुं भिन्तुना देछानादी थें तुं शरद कसाःजुं थुकथं च्वयादीगु जुल। ज्वजलपा, उसाँय् गथे च्वं छःपिनिगु धकाः धयादीगु जुल। शरद कसाःजु, 11 गतेनिसें ज्वर वयाः क्यं वनाः डाक्टरं डेंगुया शंका याः रोसिटामोलया याउँकाच्वना। डाक्टरं धाःथें थौं हि जाँचय् काः वया च्यूताः कयादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। नापं न्हूदँया लसताय् हाकनं छकः भिन्तुना देछायाच्वना। आः गजल न्यनादिसँ। जिगु मिखां स्वये चन्द्रमा थें गुलि बांलाः छंगु ख्वाः। छुं मयः द छुं मयः छंगु रूप स्वये दयेवं गाः। त्वइसे च्वंगु ख्वाः बांलासे च्वंगु बालाबाला चिंगु छंगु मिखा। उकी सना हाकुगु मिखा पुसे च्वं झःझः धाः अति छंगु ख्वाः। थी मते आसि ख्वालय् वःगु सँ संके मते छं नायुगु ल्हाः। चन्द्रमां नं बच्छि सुपाँचं त्वपुगु स्वये झन अति बांलाः। थुकी गजलचि मोहन काजी राजोपाध्याय, अले गजल सर्जक व गायक कमल छेत्री खः। थ्वय्‌कःपिं निम्हं थ्व संसारय् मदये धुंकल। छुं मयः, द छुं स्वये देवगा। जिगु मिखां स्वये चन्द्रमा थें, गुलि बांलाः गुलि छंगु ख्वाः। थी मते आशय् ख्वालय् वःगुसां, संके मते छं नायःगु ल्हाः। थी मते आशय् ख्वालय् वःगुसां, संके मते छं नायःगु ल्हाः। थी मते आशय् ख्वालय् वःगुसां, संके मते छं नायःगु ल्हाः। चन्द्रमा नं बच्छि सुपाँचं, चन्द्रमा नं बच्छि सुपाँचं, त्वपुगु स्वये झन अति बांलाः, त्वपुगु स्वये झन अति बांलाः। हो छुं मयाः, दा छुं मयाः, छंगु रूप स्वये देवगा। छुं मयाः, दा छुं मयाः, छंगु रूप स्वये देवगा। जिगु मिखां स्वये चन्द्रमा थें, गुलि बांलाः गुलि छंगु ख्वाः। छंगु ख्वाः जिं न्ह्याक्व हे स्वःसां, सा सा नि नि प प म म ग, ग म प ग म प, ग म प ग म प, ग म प ग म प, ग म प, ग म रे सा, ग म प नि सा। छंगु ख्वाः जिं न्ह्याक्व हे स्वःसां, न्ह्याक्व हे स्वःसां स्वये जी मगाः। च्वनाब्यु छ न्ह्यःने, छन्त हे स्वये च्वने। च्वनाब्यु छ न्ह्यःने, छन्त हे स्वये च्वने। स्वये च्वने जि छंगु ख्वाः, स्वये च्वने जि छंगु ख्वाः। छुं मयाः, दा छुं मयाः, छुं मयाः, दा छुं मयाः, छंगु रूप स्वये देवगा। छुं थौं म्हपुजा न्हूदँ जूगुलिं नाना भाँति खँ ल्हाना मच्वंसे नेपाल भाषाय् बांबांलाःगु म्ये हाय्केगु बिचाः यानाः थ्व हे झ्वलय् नारायण गोपाल गुरुआचार्य संगीतया म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये वय्कलं लय् तयातःगु खःसां तर हाय्के त्यनागु म्ये धाःसा प्रचण्ड राजोपाध्यायया सलय् खः। थुलि धाये धुंकाः च्वयातःम्हसिया नां मकायेगु अन्याय जुइ फु। च्वयातःम्ह दुर्गालाल मारसाहेब हे जुल। जीवनय् गबलय् छकः सां प्रेम जिं याये नंगु दु। जीवनय् गबलय् छकः सां प्रेम जिं याये नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकः सां प्रेम जिं याये नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकः सां। थौं थ्व हिसि दुगु छुं मदइतिनि, रंग ब्वइतिनि जिगु हं। थौं थ्व हिसि दुगु छुं मदइतिनि, रंग ब्वइतिनि जिगु हं। न्ह्यागु खुसि थें वंगु ई नं वन कि वन हे जुइगु हं। न्ह्यागु खुसि थें वंगु ई नं वन कि वन हे जुइगु हं। किन्तु प्रेम प्याःगु उगु छेँ लित जिं नं काये नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकः सां। नये मखंसा पुने मखंसा बास मदुसा च्वनेत छु। नये मखंसा पुने मखंसा बास मदुसा च्वनेत छु। मदु जिथें थन ल्याय्म्ह सुं नं, मदु जिथें थन तःमि सुं। छाय्कि जि वनया सवाजि घौछिसां काये नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकः सां। न्यने मते छिमि प्रेम गय् जुल, प्रेम जुल बस छु थुलि जिं ख्वयाः नं कयाच्वना सुख हृदय प्रेम प्याःगुलिं। जिं ख्वयाः नं कयाच्वना सुख हृदय प्रेम प्याःगुलिं। थः स्वयं स्वइत बिया जिं कइगु थें ताय्‌नंगु दु। जि ज्वलय् नं छु छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकःसां प्रेम जिं यायेनंगु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकःसां। थ्व धुंकाः मेगु जीवन्त म्ये दु, क्यबदु स्वां दु। थुकिया चाहिँ नि गायक खः योगेश वैद्य, अले संगीतकार न्ह्यू बज्राचार्य, च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ खः। छं मिखा परलक्क चाय्‌काः एक जक स्वयेवं यज्यू, जाःगु थल भरलक्क धयाच्वया बाःगु थें हे जुइगु स्यू। छं मिखा परलक्क चाय्‌काः। यःगु अथे ला यक्व स्वये धुन, तर व छंगु मिखा अहो गुलित बांलाः। थुलित बांलाः, गुलित बांलाः धाये यज्यू। खनेवं हे सरलक्क नाया लः जुया वने यः स्यू। छं मिखा परलक्क चाय्‌काः। म्वाः जितः गुबलें नं पीम्वाः छंगु व मिखा देवगा न्हिले मन्हिले थें। क्वय्‌का क्यलय् हानं जक स्वये व गा। म्वायेगुया तिखर सवाः हे जि उथाय् तिनि कायेगु स्यू। छगू मिखा परलक चाय्‌का थय्‌क जक स्वये वये ज्यू। जाःगु थल भरलक थय्‌चुया वाःगु थें हे जुइगु स्यू। छगू मिखा परलक चाय्‌का। छपु जीवन्त म्ये धुंकाः आः अज्याःगुया म्ये न्यनादिसँ। अथें अथें छुं छुं मखुथें। थुके हालातःम्ह पति सत्यनारायण मानन्धर खः, च्वयातःम्ह पति दुर्गालाल मांसाहेब जुल, अले संगीतकार नं न्यू बज्राचार्य खः। अथें अथें छुं छुं मखुथें, इपलाः थें वइ मनाछा, नुगः फिसः हे जूसां छु, खुसिबाः थें वइ मतिनाछा। अथें अथें छुं छुं मखुथें, इपलाः थें वइ मनाछा। कायेगु छु खः रे, बीगु छु खः, यौवन हे नं निन्हुया नखः। वने हे माःसां च्वंतले नि, छंगु लुमन्ति याये मजि खः। छुं हे मखुसां अय् मतिना, वय् च्वँ सदां अय् सतिनाछा। अथें अथें छुं छुं मखुथें, इपलाः थें वइ लुमनाछा। मिखा बिना नं छन्त खना, ल्हाः मदुसां जिं छन्त थिया। छ हे छ हे छं थीम तिनि, लुइम्ह खः जीवन्त जुया। अर्गजलय् नं वइ ब्यूया ज्यू, जिगु सासलय् दुने दुबिनाछा। अथें अथें छुं छुं मखुथें, इपलाः थें वइ लुमनाछा। नुगः फिसः हे जूसां छु, खुसिबाः थें वइ मतिनाछा। अथें अथें छुं छुं मखुथें, इपलाः थें वइ लुमनाछा। ला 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 ला। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्। थथे भितका म्ये हालातःपिं डबल शाक्य व दीपा महर्जन खः। थुकिया संगीतकार नं डबल शाक्य, अले रचनाकार सुधीर ख्वबि। लय्ताल जिगु नं थ्व जीवन न्ह्यइपुसे। म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्। स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। याकःचा वनाच्वना जीवन लँपुइ, मतिना जःखल लसता थ्व नुगःचुइ। याकःचा वनाच्वना जीवन लँपुइ, मतिना जःखल लसता थ्व नुगःचुइ। आला प्याखं हुले जीवन दबुली, छन्त बीगु मन जुल जोबन छगुली। झीगु थ्व जीवन न्ह्यइपुगु जीवन, मतिना क्यबय् ह्वल यइपुगु जीवन। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। पंगः न्ह्यागु वःसां चिकाः न्ह्याः वने सदां, मतिनाया सागरय् दुबिनाच्वने सदां। ओ, पंगः न्ह्यागु वःसां चिकाः न्ह्याः वने सदां, मतिनाया सागरय् दुबिनाच्वने सदां। ज्वने धुनागु थ्व ल्हाः गुबलें जिं त्वःते मखु, थ्व ज्यान छंगु जुल मेपिन्त बी मखु। मतिनाया यइपुगु झीगु संसार दुने, नुगः स्वां ह्वय्‌क हे जीवन हनावने। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। लय्ताल जिगु नं थ्व जीवन न्ह्यइपुसे, म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। अतिकं बय्बय् जूगु म्ये सालुगु गाचा सालिमते। संगीत, शब्द, रचना बिबिन्द्र डंगोल, रोजमान महर्जन। भारतीय गायिका अनुराधा पौडवालं हालातःगु म्ये न्यनादिसँ। थुकिया च्वमि रमेशमान शाक्य, अले संगीतकार गोविन्द ह्युमत। पलख झीगु जिन्दगी। भूषण प्रसाद श्रेष्ठया रचना, सुरेन्द्र तुलाधरया संगीत, अले सपनाश्रीया सः। न्ह्यागु जुइब्यु जुइमा थःम्हं। जिं थ्व धाये फु यःम्ह धइम्ह, न्ह्यागु जुइब्यु जुइमा थःम्हं। प्रेम धइगु वयेत माःगु राग सुर ताल यःम्ह, बाय्‌गु धइगु प्रेम जुइ फु, बाय्‌गु थःत माया यःम्ह। काल वये फु स्यायेत झीत, दैव वये फु फयेत झीत। काल वये फु स्यायेत झीत, दैव वये फु फयेत झीत। झीगु लिक्क वयेब्यु दैव, स्वयेब्यु प्रेम चाल यःम्ह, बाय्‌गु धइगु प्रेम जुइ फु, बाय्‌गु थःत माया यःम्ह, बाय्‌गु धइगु प्रेम जुइ फु, बाय्‌गु थःत माया यःम्ह, बाय्‌गुलिं सवाः दुःखय् फु, दावो स्वाद माया यःम्ह, बाय्‌गुलिं सवाः दुःखय् फु, दावो स्वाद माया यःम्ह। बाय्‌गु धइगु प्रेम जुइ फु, बाय्‌गु थःत माया यःम्ह। आः छपु नेपाली म्ये न्यनादिसँ। तिमीले पनि म जस्तै माया दिएर हेर, मायालुको सम्झनामा आफूलाई बिर्सिएर हेर। तक म्ये हालातःम्ह पति चाहिँ नारायण गोपाल गुरुआचार्य जुल, अले च्वयाः चाहिँ लय् तयातःम्ह भीम विराज। तिमीले पनि म जस्तै माया दिएर हेर, मायालुको सम्झनामा आफूलाई बिर्सी हेर, मायालुको सम्झनामा आफूलाई बिर्सी हेर। तिमीले पनि म जस्तै माया दिएर हेर। सुनसान रात सँगै एकान्त भएर हेर। सुनसान रात सँगै एकान्त भएर हेर। सागरको लहर जस्तै अशान्त भएर हेर। आँसुका का थ्वपा जस्तै भुइँमा खसेर हेर, मायालुको सम्झनामा आफूलाई बिर्सी हेर, मायालुको सम्झनामा आफूलाई बिर्सी हेर। तिमीले पनि म जस्तै माया दिएर हेर। पूजाको फूल जस्तै दिनदिन मरेर हेर। पूजाको फूल जस्तै दिनदिन मरेर हेर। ढुङ्गाको मूर्ति जस्तै दोबाटोमा बाँची हेर। छातीमा एउटा घाइते मुटु बोकेर हेर। मायालुको सम्झनामा आफूलाई बिर्सी हेर। मायालुको सम्झनामा आफूलाई बिर्सी हेर। तिमीले पनि म जस्तै माया दिएर हेर। न्यनातनादिल नेपाल संवत् 1145या न्हापांगु नेवाः म्हिगः। थ्व दँय् न्हापांगु नेवाः म्हिगः थन हे क्वचाल। न्यनाच्वनादीपिं नाप ज्याझ्वः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् देछायाच्वना। थौंत थुलि हे जुल, मेगु वालय् 132कःगु नेवाः म्हिगः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंत बाय्, लिपा हानं नापलाये। स्वन्ति अर्थात् थौं म्हपुजा झःझः धाय्क हनादिसँ। नेपाल संवत्‌या न्हूदँ नं तःजिक हनादिसँ।